ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा। ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा।
भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो
भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो
भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ
भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यम् मेधाम् प्रज्ञाम् प्रयच्छ स्वाहा ॐ
भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा ॐ नमो भगवते दक्षिणामूर्तये मह्यं मेधां प्रज्ञां प्रयच्छ स्वाहा